एहर ना तो चिकन हे, ना ही मटन हे, अउ एकर स्वाद के आगे सब चीज फेल हे संगवारी हो। त आज मैं हर आप मन बर लेके आए हों सबके पसंदीदा मसालेदार कटहल के साग के रेसिपी। जरूर एला देख के आप मन ला भी खाए के मन करत होही। त आज के रेसिपी ला देख के आप मन जरूर एला बना के देखो, आप मन ला बहुत पसंद आही एहर, काबर कि आज हमन एला एकदम अलग तरीके से बनाने वाला हन। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आओ, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त कटहल के सब्जी बनाए बर मैं हर इहाँ एक पाव कटहल ले हौं। एला मैं हर बढ़िया से काट के धो ले हौं संगवारी हो। अउ आप मन जब भी कटहल ला काटहू ना, त हाथ म थोड़े से पहले तेल लगा लेहू, ओकर बाद कटहल ला काटहू, त एकर चिपचिपा हर हाथ म बिल्कुल भी नइ लगय संगवारी हो। त कटहल के तो बढ़िया से साफ सफाई हो चुके हे, अब हमन एला बनाना शुरू करथन। त सबले पहले हमन एला उबालबो। त इहाँ मैं हर पानी ला बढ़िया से गरम कर ले हौं, अब हमन एमा कटहल ला डाल देबो अउ एला 5 से 10 मिनट बर ढक के हल्का से उबाल लेबो। त जब तक कटहल ह उबलत हे, तब तक हमन एकर बर मसाला तैयार कर लेथन। त मसाला म मैं हर इहाँ ले हौं ये 10 से 12 लहसुन के कली, एक मीडियम साइज के प्याज अउ ये 2 इंच अदरक के टुकड़ा ले हौं। अब एमन सब ला हमन जार म डाल लेबो। अउ साथ म ये थोड़े से पानी डाल के एला हल्का से दरदरा पीस के तैयार कर लेबो। त ये हमर मसाला पीस के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन ला मसाला ला बिल्कुल अइसने ही पीस के रेडी करना हे। त अब हमन एला कटोरी म निकाल लेबो। त सब्जी बर मसाला तो बन के तैयार हे, अब हमन कटहल ला देख लेथन। त एला पकत 8 से 10 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, कटहल ह उबल के बढ़िया से मुलायम हो चुके हे। अब हमन एला निकाल लेबो। एला उबालना बहुत ही जरूरी रथे संगवारी हो, नहीं तो सब्जी हर कच्चा कच्चा लगथे। त ये हमन सब कटहल ला निकाल ले हन। अब हमन चलथन एला भूंजे के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली कढ़ाई म थोड़े से तेल डाल लेबो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा कटहल के पीस ला डाल के कम आंच म हल्का से भूंज लेबो। आप मन चाहो त एला उबाल के बिना भूंजे भी बना सकत हव, लेकिन जब आप मन एला ये तरीका ले बनाहू ना संगवारी हो, त एकर स्वाद हर दो गुना ज्यादा बढ़ जाही। त कटहल ला भूंजत 3 से 4 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हव, एहर बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन एला निकाल लेबो। आज हमन कटहल ला एकदम चिकन स्टाइल म बनाबो, त आप मन वीडियो म बने रहू संगवारी हो। त ये हमन सब ला निकाल ले हन, अब हमन एला बनाना शुरू करथन। त सबले पहली कढ़ाई म 2 बड़े चम्मच तेल डाल के एला बढ़िया से गरम होए देबो। अउ अब हमन एमा डालबो 1 चम्मच जीरा, दू तेज पत्ता। तेज पत्ता आप मन जरूर डालहू संगवारी हो, एकर ले सब्जी म बहुत बढ़िया स्वाद आथे। ये तीन से चार हरी मिर्च के टुकड़ा डाल के एला हल्का भूंज लेबो। मैं हर लाल मिर्ची पाउडर के इस्तेमाल बहुत कम करथौं संगवारी हो, ओकरे बर मैं हर सब्जी मन म हरा मिर्ची ही डालथौं। अउ अब हमन एमा प्याज, अदरक, लहसुन के पेस्ट डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ एला मीडियम आंच म बढ़िया लाल के होत ले भूंज लेबो। आप मन मसाला ला जतना ज्यादा भूंजो ना, आप मन के सब्जी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। त ये देखो संगवारी हो, हमन के मसाला ह बढ़िया से भुंजा चुके हे। हमन ला एला एते पान ही भूंजना हे। त अब हमन एमा डालबो 1 चम्मच धनिया पाउडर, 1.5 चम्मच हल्दी पाउडर, आधा छोटी चम्मच लाल मिर्च पाउडर अउ 2 चम्मच भर के गरम मसाला पाउडर डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। त जब सब मसाला मन हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा बारीक कटे टमाटर डाल देबो। मैं हर इहाँ दो मीडियम साइज के टमाटर के इस्तेमाल करे हौं। त एला बढ़िया से मिलाए के बाद एला ढक के कम आंच म 2 से 3 मिनट बर पके देबो। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से गल चुके हे। अब हमन एमा डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। मैं ह नमक डाले बर भूल गए रहें संगवारी हो, त मैं हर अभी एमा नमक ला डालत हौं। त सब चीज ह तो बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन एमा कटहल ला डाल के एला मसाला के साथ बढ़िया से मिक्स कर लेबो अउ एला 1 से 2 मिनट तक अइसने पके देबो। त त कटहल ह पूरा पक चुके हे संगवारी हो। त अगर आप मन एला सूखा खाना चाहत हव, त ये स्टेज म आप मन सब्जी ला उतार सकत हव। पर आज हमन एला हल्का सा चपचपा से बनाबो। त ओकर बर मैं हर एमा आधा गिलास जतका पानी डालत हव। आप मन पानी के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। अउ अब एला ढक के ज्यादा आंच म 1 से 2 मिनट बर अउ पके देबो। अउ फाइनली हमर कटहल के सब्जी हर बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, कटहल ह बढ़िया से पक चुके हे। अब लास्ट म हमन एमा थोड़े से धनिया पत्ती डाल देबो। आज के कटहल ला देख के आप मन चिकन मटन सब चीज ला खाना भूल जाहू संगवारी हो। एहर इतने ज्यादा स्वादिष्ट बने हे। त कोन कोन आज के रेसिपी ला देख के घर म ट्राई करा, मोला कमेंट करके जरूर बताहो। अउ फाइनली हमर गरमा गरम मसालेदार कटहल के साग बन के तैयार हे। एला आप मन रोटी, चावल या फिर बोरे बासी ककरो भी साथ खा सकत हव। त जल्दी से आज के रेसिपी ला ट्राई करो संगवारी हो। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।